पावर तो सीजरे देबो ठंडाई ऐसन तोरा हो जैमी फ्रीज गे छौड़ा भूल जाइबी करल तो आज से पीछा रे तोरा देखी देखी हमर तन को बिछा गे दे दे जवनिया छोड़ी आज तू बिछा गे अरे सोच समझ के हमरा से छोड़ा करे तो चाहे ले जरे गे तोरा ऐसन केतना माल के कर दिलिए डैमेज गे अजय राजीव रंजन के तो लेना परीक्षा गे तोरा देखी देखी हमर तन को बिछा गे दे दे जवनिया छोड़ी आज तू बिछा गे आगे बुझनी गे।